কাছা গাবাতে সাঁতুর কাট গাবাতে गाबाते सातुर काट मेस का हेडमास्टर है इसलिए पानी दे रहा है मुझको एक गाबाते डोंगे सातुर काट ए तारा तारा এখানে চলে গেলে সাতুর কেটি দারুণ হবে জানে যে জালে লাগানো আছে কাবাডি কাবাডি कबड्डी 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 पांते पांते मार झपकान तारा मार मार बोलती लो कबड्डी ए दादा हमारे चाले बोलने दिन दो हमारी क्या चले यार होना चला ऐसे काट को जाली तो चलो वीडियो करो तो चलो माछ देखो माछ আছে चलो माछ में ले जाओ जाओ मेरी क्या लेनी এইখানে মাইলি ভালো আছে ले जाओ माछ बे हमारा चलो माछ भाई ओ कटा दस हेल तेल ना कटा होने नहीं कुछ এইখানটা দে বানাচ্ছি রে বেশি দে এইখানে চাপিন দাও এইখানে চাপিন ले कटा जला कभी बस मेरा बस बस ये खाने दे टिक पड़ गई टिक कर तुम बस करो ना खाते हैं बचिरा बाबू भालो दी भालो आके चाले नहीं किया अब भालो आके बोलते हैं এবার দেখুন লড়বি তোর বাপা রাইগাল লড়বি কি করতে হবে ডঙ্কা বেশি কাটেনি ए বেশি লয় ও হার মরে করি কুপানটাকে শেষ হোক নি কাটবি লিকুয়াই এটা আর একটা আইছি তোর প্লেয়ার पानी कोई तो पानी तो माथे ना तुई ओए दे उठो पास का और डांड के पुठी होई एक जाओ ना आते चला पानी दे देखो मत फिर বে এইটুকুন খাল বেশি এখানে পায়ে লালা কইতে আসরা বিলে এদিকে লালা কইতে পায়ে করি এইটুকুন খাল আছে किसे कोई बिलम ना এই ई देखो पूरी लाओ ना नाम कौन तो बे বিশাল বড় কাটা লেগে আছে বুঝছেন মারিস না काम तो तो इतना आड़ा जैसे टुकड़ा खाना है ना तो मास्टर आई की रे इतना आड़ा दिया से देखने कितनी माता आई না ডাंड के उठी ताও চলে আসবি তা কিছুই তো নাই नाटली पला तरा देखो जीवन देखो जीवन ना की कोई जीवन दे রাজা কই জিওর বলছি আমি মনে করলাম এক বলটেন হবে একটা বেটা কাদা কত বেটা तरा जीवन ना पहाड़ से ले आई ना तू ले ले কজনে ভাগ করবি জিওলটা ओए বড় জিওর বলটেন আটে না